सारा घर न्यू का न्यू पड़्या सै। घर का के हाल बणा राख्या सै, अर क्यूकर बैठी है महाराणी। आए, शर्म तो कती ए तार के धर दी दिखै सै खूंटी पे। क्यों, मन्ने के कर दिया? क्यों, ई ढाल बैठी अड़ै बगड़ में, तन्ने को दिखता कोन्या? फेर ये ओडर दीवार करवाई, थोड़ा ऊंचा भी करवा सकै है, घर में तो आदमी बैठेगा ना। सासरा है, मामा के ना आ री। सासरा है तो के चाहवै है तू? सारी हाण घूंघट में रही जाऊं के, और कोई काम कोनी? ए लुगाई की मान मर्यादा पर्दे में अच्छी लाग्या करै। अड़ै तो ई ढाल बैठी, जाणू तो छोरी हो अड़ै की, ब्याही थ्याई सै, बहू सै तू। अर ना तो तन्ने वे बर्तन मांजे, रसोई का हाल देख के हो रह्या सै, अर ना झाड़ू काढ़ी। ले ही ढोबरे में बड़ी रह सारी हाणा, किमे काम कोन्या के और घर में? अच्छा, बर्तन तो तू भी मांज सकै है ना, झाड़ू काढ़ सकै है। इब्बे इतनी तो बुढ़ी होई ना है कि जमा ए टूट गए तेरे। हाँ। अब न्यू बता, तड़के ही तड़के तू लिकड़ जा बाहर, और काम कोनी के तन्ने? अच्छा, घर के काम सारे मैं करूंगी। थारा शीशा बणा के ना देखणी सो के तम, अक मूर्ति बणवा द्यां? किमे ना बणवावै, ठीक सै, अपणा काम कर लिया कर थोड़ा बहुत। मेरे तै कोनी हो थारा सारा ढूंढ का काम है। इतनी जबान चलावे, इतने हाथ चला ले तो यो काम हो ना जावे। क्यों बहू के गैल लागी रह सारी हाण? तू तो डग डग कर बाहर ने चल जा सै, घर ने टिकै तो सारे काम नहीं हो जां बड़े सिर। आज ताईं मेरे ख्याल में मैं तो सारी उम्र डग डग करती हांडी सूं। मन्ने के कदे घर के काम करे हैं? तो ना ही घर में मैं बहू बन के आई थी। अरे, देख, ये बहू न्यारी आई सै। चलेगी। ले, ओ देखो, के आ गया। देख ले, इसनै तो के बेरा इज्जत उछाली कि ना उछाली, कर ले तेरे लाल तै बात। मैं पाछे ते लेकर आ रही हूँ। पाछे ते लेकर आ रही सै। इब गली में कोई किमे कोनी कह के। अरे, के है या? कित तै ले, मेरे पास होण की जरूरत ना सै। कित तै लेकर आया सै या, कौन है? माँ, मेरे साथ काम करे है। तो भाई, थोड़ी बहुत तो सोच लिया, हमारी इज्जत के बारे में सोच लिया किमे। क्यां की इज्जत बाबू, शर्म हो तो ये सोचेगा ना। दुनिया करै लव मैरिज, मन्ने के दुनिया तै अलग कर दी? अर बता, बहू में के कमी है? चांद बरगी रही। भीतर ने हो ले, क्यों तमाशा दिखाण लाग रहे सो? किसके भीतर हो ले? ये घर में इनके खातर कोई जगह ना सै। अपनी ने लेके कित तै लिकड़ जा। अरे किमे कर दिया, वो कर दिया, और तमाशा मतना बणवावै। पाछै कर लियो बात, चल बेटा भीतर ने। अच्छी बात करे सै। तेरी देही मसाला मांग रही दिखै और किमे ना। लिकड़ जा भाई, ना बड़न भी ना देगी रानी तने। तू भी लिया दो चार और, और तू भी घर में रख ले। मैं मेरी सासू के दे ले ठा खोरा मारूंगा सिर में। शर्म तो भाज रही सै कती तेरी। अब मेरी शर्म भाज रही सै, अपने लखण को बाले कौन ते काम करे, रोना सा देण लाग रहा सै। तू पहले संगवावा इस चीज ने। तू मर रहा था। तो तू ढूंढ। मर जाता तो मैं संगवा। अरे तो बिना ढूंढ में तू रह सक, मैं रहूं सूं। ना, मैं काम करूं कि ले संभालूं? तू तावड़ा बॉर्डर पर रह सै, तू के घर में रह सै? ना। नारायण का मर रहा सै। तन्ने के ढूंढ दिखे मेरे ससुराल सारी अंडक ने कुत्ते की ढाल हांडे जा गलियां में। हाँ। कदे नूना मुंह मारे, कदे नूना मुंह मारे। तू? इब चल्या जागा भीतर ने कि मैं लेके जागा तू भी? और भीतर ने हो ल्यो। मन्ने के सुणाओ सै, जिसे जाम रखे सै ना, उसे दिन तै दिखावेंगे। हाँ, दिखावेंगे, रहने दे, तीतर पंखी, धरती में पां टेक ले। ससुराल कोई आए, देख ले जी, देख, लाल पर है, ससुई के भेड़ का छत्ता मत आई सै। सुणो के? हाँ, बोल। मेरे एक बात समझ में कोनी आई। के? तुम दोनों को थे, मेरी फैमिली इतनी बढ़िया है और मेरी माँ तो इतनी भोली डोली है, पर जिसा तुमने बताया, उसी है तो कोनी। इतनी सिर पर चढ़ रही थी सारां कै, अर बाबू कै स्यामी तो बस पूछो ए ना, इतनी तो मेरी माँ भी कदे ना बोली। रे बावली, नू बता, जिन माँ बाप ने मेरे तो जन्म दिया, ओड बड़ा करया, पढ़ाया, लिखाया, उनके भी तो सपने होए हैं कि म्हारे बेटे के ब्याह में भाती आवेंगे, लगन आवेगा, अर उन सब के मन्ने सपने चूरम चूर कर दिए। छो तो आवेगा, पर मेरा बाबू देख्या होगा, देख कितना सहज। अर थोड़े दिन की बात सै, घर का माहौल ठंडा पड़ जाएगा। ठीक है जी, जुकर तम कहो। ये नू करूँ हूँ, भाभी ने कह के तेरे खातर चाय भिजवा दी। ठीक है। अरे राज आ लिया के? आ लिया। आ लिया? जंग जीत के आया है तेरा छोटा भाई। कौन सी जंग जीत आया? कौन सी जीत आया? हाँ। लव मैरिज करके ल्याया सै, नू नी बेरा कौन सै, ऐ कही थी। घर में आंदे जो बड़दंग बाज्या है, मैं इनको खड़ा खोसड़ा बाज्या, तू आंदा तो देख। अच्छा, फिर इसमें रोण आली कौन सी बात होगी? अरे लव मैरिज तो करी है। अरे बैठ जा तू, घणी गरम ना होवे, ठंडी भी रह लिया करे एक आधी बे। मैं गरम कोनी होती। और? जो घर का माहौल गरम होया है उसका के? और तू नू बता, तेरा छोटा भाई लव मैरिज करके ल्याया, तेरा कोई फर्क ही कोनी पड़्या? अरे उसने धमकावे रे, लोगां के नोते भी खा रखे हैं, कोई बरात में जाण की भी बाट देखे है। मेरा भी चाह था भाई, मेरा देवर का ब्याह होगा, मैं कालस घाल लूंगी, मैं नू करूंगी, मैं नू करूंगी, सारे अरमान रह गए। कोई बात नहीं, फिर लव मैरिज करके ल्याया है तो इब अपना सारे वाणे ठाणे कर लेंगे, बहू तो आएगी घर में। वाह जी वाह, ईब कर लेगा ना। तन्नू बेरा सै कौन है, किसका घर की सै, घर में कौन कौन सै, किमे नुए नहीं बेरा अगली का, तन्ने पता। अरे दोनों का दिल मिल्या, जब ये उन्हें शादी करी होगी, के बात होगी? सही सै भाई, थारा तो घर सै के बेरा ना चिड़िया घर सै, रामे जाणे। अरे इतने चाव तै कहण लाग रहे हो, माँ सारी हाण मेरे पाछे पड़ी रहती, न्यू क्यों नहीं कर दी, न्यू क्यों नहीं कर दी। इब देखूंगी, वा चरमठी सी सी आई है, घर का काम तो कोनी हो उसतै। सारा संभाल लेगी वो अपना आप। जरूर। हाँ। थमा लेगी। रोटी ले आऊंगा हल्की, भूखा मरता आया जब बिल रहा हो तू। लासी भी ले आइए रे। यो टाइम हो लिया, देख ले, कोई सी काम का हाथ नहीं लगामती। वा बड्डी कर लिया करती एक आधा, वा भी गेल्या खसिया लगा के बैठ गई कि या छोटी करेगी तो काम करूंगी। और छोटी, वा महारानी न्यू कह दे है, मन्ने तो घर का काम करया ही कोन्या। तो स्याणी तू कर ले, गाजर छोलनी, बता के इस बाल चलाना सै। के टाइम हो रहा सै? दुनिया का रोटी बन ली। टाइम तो हो रहा है, फिर तू मन्ने एक बात बता ले, मैं करवा दूंगा तेरा। रहण दे, तेरे शान धरे जा ना ठाए जाओ, मैं तो अपना काम आप कर लूंगी। भागवान, जब तू चाहवे ना, ये बहू तो भाज भाज के काम करे तेरे आगे आगे, फिर थोड़ा समझाण का तरीका होया करे। एक तो जुबान ना बड़ी मीठी कर ले कि ये सारी हाण खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू रह सै। तो एक काम कर, मिश्री ले दे धागे आली, उन्हें खा के और जब इन्हें काम बता दिया करूंगी। तेरे मिश्री के चाहे तन्ने चीनी की बोरी में गाड़ दे, तेरी जुबान मीठी कोनी हो। थोड़े दिन मेरे कहने तो मान ले, एक बार थोड़े दिन बतला के देख इन ते प्यार ते, देखिए सारा काम आप कर लेगी, भाजे भाजे बैठी रहिए आराम ते, और फिर उसका नतीजा देखिए, और जो ही खाऊ पाड़ू रहे है उसका नतीजा देखिए। अच्छा, ये बात औरां तै बताती तो बहुत बढ़िया लागे सै, कदे खुद पे भी लागू कर लिया करे। जोड़ पे बोलेगा, जोड़ पे न्यू होगा, तो शर्मा मुड़का भरेगा। मैं एक बावले कुत्ते ने पाड़ रख्या हूँ, जित तू छो ठवावे है, जित बोलूं सूं मैं। तो मेरे भी ये छो ठवावे सै ना, मेरे भी के मैं न्यू ना सै, अक मैं बावले कुत्ते का गू सूंघ रही हूँ। तो बालक सै, समझ जाएंगी, उन्हें बड़ा प्यार ते समझा ले, मान ले किसे की। ठीक सै, देख लूंगी बोल के। घर बस्या रहेगा ना, उजड़ते नहीं बार ना लग गया करे घर ने। बस इब डट जाएगा, ये उपदेश बंद कर लेगा। डट जाऊं मैं तो। एक तो काम का प्रेशर है और ऊपर तो ये भाई बचे लोग के भाषण है। हाँ, जोर पड़ गया, चार गाजर छोली सै। मैं काट दिया इन्हें तो, मेरे तो पकड़ा दिया। रहण दे। रहण दे। तू तो कह रहा के कर दे, फिर न्यू कहेगा, इनके साग रोटी भी मैं खवाऊं, हाँ तो भूखे मरते हांडेंगे। या छोरी भी किसे ने सच्ची कही है भाई, घर में छोरी को तो सारा ही सुख हो है। हैं? ओहो, मेरे तो कड़ा में दर्द हो गया। वो छोरी थी, सब किमे संगवा लिया करती। बात थी इतनी क्या है कि चिंता ना थी। तो क्या करां भाई, घर बार तो छोरी ने भी अपना देखना ही था। कई दिन हो लिए तो उसका फोन भी ना लिया। छोरी धोरे फोन करके देखूं। पर भाई, छोरी ने नाट्या था, मैं अपने आप फोन कर लूंगा। फोन करूं, कदे छोरी का दुख हो, बाप ने चिंता हो जा। जी तो बतेरा करे सै, पर के करूं? ना, उसने कही थी तो आप फोन करेगी बनवारी। बस दुख सुख पाके धंधा तो तने एकले ने करना है। निमटा ले, जितना तावला निमटा होगा उतना ही ठीक होगा। ओए। इस घर में किमे खाण का भी कोनी। भुजिया मटर। उरे। के हो गया? रपिये लागै हैं, तेरे बाप के घर तै कोनी लेके आ री तू। अर खाण खातर काम भी करणा पड़ै है। तो इस घर में बहू हूँ मैं। उरै नै हो ले, गैस चाल रहा है, फेर नू कह देंगे जला के मार दी म्हारी छोरी। तो खाण में के जाए, खाण खातर लेके आए होंगे। खाण खातर लेके आए हैं, काम करणा पड़ै है टाइम से उठ के। एक भी काम करे हो तो बता, हैं? सवेरे की मैं लाग रही हूँ। तो एक के मुँह खाया था, उसमें इतनी बात मत ना सुनाओ। क्यों खाया? क्यां खातर खाया? खाण खातर या जबान चालै है तेरी, काम करण खातर हाथ कोनी चालदे। तो मैं क्यों करूँ काम? थम रहे काम करने, थम कर लियो। देखिए, बनू काम करूँ, के काम कर खड़े? खाण की चीज तो एक भी है कोनी रसोई में। सुणे, इतनी जबान चालै ना, इतने हाथ चला लिया करे, अर बराबर नी सै, तेरे आगे आगे मैं कोनी हांडू, समझ गई? अपणा काम करणा पड़ेगा। तेरे लोग के भी रोटी मैं बणा के दूं, खुद नै भी महाराणी रोटी बणा के दूं। ब्याह क्यों करवाओ थी? हैं? क्यां खातर ब्याह करवाओ थी? नू बता। तो के हो गया, ब्याह कर लिया तो? चल लिकड़ बाहर। एक तो तू ना मेरा हाथ छोड़ पहले। हाथ क्यूकर पकड़न लग रही है? हाथ नू करके नू। के हो रहा सै? पागल है क्या तू? हो? तमीज नाम की किमे चीज ए कोनी, पढ़ी लिखी ना है के? किमे सेंस ना है? घणी मेरे उस पर ना जा, समझ गई? हाथ मत ना दिखावे। के करेगी? के बात सै? बड्डी छोटी तै बोलण की कती तमीज भूल रही सै के? तेरे तै बड्डी सै या। माँ, भूख लाग रही थी अर रसोई में मटर धरी थी, मैंने वो खा ली, इतने माँ का हाथ में तै खोस लिया, ऊपर तै इतना तेज का हाथ पकड़ लिया मेरा। ईब कमरा में तै लिकड़ी है माँ, नहा धो के नै। सवेरे का देख ले, जब इसने एक काम का भी हाथ लगाया। तो जुल्म होगा किमे? बटेऊणी ना रही, घर में रहेगी तो काम भी करने पड़ेंगे। तो मैं कद नाटू, मैं कर लूंगी काम। अरे ये तो शुक्र है तन्ने धमकावै है, मेरे जिसी होती तो तेरे इतने दो धरे मुंह पे। एक तो वहाँ सवेरे उठ के इस महारानी ने एक काम का भी हाथ कोन लगाया है, अर वो मटर ले के टेक राखे हैं। तन्ने तो कही थी ना कोई आओ जाओ मेहमान है, उसकी खातर है। खोल के ना मटर खाण लाग रही सै, उसका मैं खाण लाग रही, न्यारे भी कोन लेण लाग रही। एक मुंह खा लिया, इसमें जुल्म होगा के? मोल लेगी, इतनी चिल्लान लाग रही। अच्छा, जुल्म भी ना होया, तो मैं झूठ सूट भी होया करे घर गृहस्थी में। हाँ, पहले एक थी, दोनों जनी इकट्ठी होकर बोलण लाग गी। मैं डरूं कोनी, ठीक सै? अर ब्याह कर के आ रही उस गेली, भाज के कोनी आ रही। ए, क्यूकर बोल्या करे बड्डे छोटे तै, लिहाज शर्म भी कोनी के? तेरे बाप ने किमे सिखाया कोनी के? यो हाथ है ना, मन्ने भी चलाणे आवे, समझ गई? कहते वहम हो। कड़ै हाथ चलावे है, इस जबान नै जबान चाले सै। तो इसने भी कह सको हो, मेरे ऊपर चिल्लाण लगे दोनों जने। अरे एक बात बता, घर का काम हो, ढोसी का पहाड़ होगा, तुम दोनों कोन कर सको? क्यों? तू क्यां बटेऊणी आ रही सै? अब तू हाथ ना लगा, तेरे हाथ का मेहंदी लग रही सै। लो, जॉब ना करती मैं। जो कौन सी जॉब करे सै? सुने। पटवारणी। मेरी बात सुने, तेरे बाप के घर ना किमे करना था वो कर लिया, आड़े तो घर का काम करना पड़ेगा और ये तेरी जॉब है, समझ गई? सपने लेना छोड़ दे। ना तो मैंने पहला काम करया और ना मैं ईब करूं, ठीक सै? बात खत्म। ना सुन, तू थमने करनी हो ना तो कर लियो। मैं हूँ, स्यामी भी बोल। भाभी, क्यां का रोला कर रख्या है? देख लो एक बार, थारी भाभी ने, थारी माँ ने के करण लाग रही, के नहीं। अब मैं अपने मुंह तै बताऊं ना, थम लग मैं झूठ बोलूं, अपनी आंखां देख लो। ओहो। हाथ ठाए इसने मेरे ऊपर। सूधी छिपकली, डट जा तू। सुन मेरी बात, सवेरे का किमे काम धंधा किमे करे नहीं है, महारानी नहा धो के नै सीधी किचन का में, अक मैं तो किमे खाण का ढूंढू सूं, और ल्या के मटर टेक रखे हैं, कोई आणे जाणे खातर, एकदम तो कौन भाजेगा दुकाना पे? वो ठा के उसका मैं खाण लागी, ज्ञान देण लाग गे, तन्नू कहा है कि थम अपना काम करी जाओ, मैं तो आड़ै में तो आराम तै भी कह सकती थी। तो भाभी नू बता, इसमें मारण की क्या बात होगी? हाथ ठाणा जरूरी है? आगली उल्टा देख ली सारी फैमिली। तेरे ऊपर हाथ कोन ठाया, हैं? नू कर, तू चल। बिना फैमिली वाले के चली जाती फिर, जरूरी था फैमिली वाले का आना तने? ये मन्नू चल दे दे फैमिली ने। हाँ, तो पहले मेरी भी सुन लो। यो नू कहा करता, मेरी फैमिली वर्गी फैमिली कोनी, इतनी बढ़िया फैमिली है मेरी तो। तने हाथां में रोटी न्यू ना बताई, घर में तो जाओगी तो काम भी करने पड़ेंगे। ए माँ, ए माँ सुन, या तो नू आई थी, घणी बढ़िया फैमिली सै, आगे आगे सारे जने काम करेंगे, या बैठी जब भी तो आई थी मैं। हाँ, अच्छा, पहले बूझ के आवे, हमने ना बेरा था, तेरे पाँव हाथ दाबने पड़ेंगे हमने। अब तसने बताई थी ना, जिब आई थी मैं इस घर में, जब मन्ने बेरा और यो भी है वो अड़े, मैं कती भी ना हूँ अड़े। मनीषा, चुप हो जा और चल भीतर ने। हाँ, हाँ, रांड का गुलाम है, ले जा भीतर ने, कदे इसका बाल लाग जा। न्यू नहीं, आगे कदा काम करवा दे, टाइम पर उठ लिया करे। जमा ए बोलण की तमीज कोनी तमने तो। ओह, भाभी। संस्कारी। थोड़ा बहुत बोलण का सहूर होया करे, ठीक सै? और तू चल भीतर ने। हाँ, ले जा, ले जा। नू भी शर्म कोनी आंदी कि माँ खड़ी है, देख ले क्यूकर हाथ पकड़ के लेके बड़ गया कमरा में। ये जमाना ऐसा हो रहा सै, ल्या के काम मैं करवाऊंगी। रहण दे माँ, मैं आपे कर ल्यूंगी। या ल्या के ड्रामा खड़ा कर दिया आड़े, रोज ये कुतक बाजेंगे और सारा काम मेरा मंड्या गया। डट जा बेबे, बीपी बढ़ जाएगा। बीपी बढ़ लिया मेरा तो माँ, बढ़ लिया। या कार्टून जिस दिन तै घर में बड़ी है ना, उसे दिन का बढ़ रहा है मेरा तो। हाँ, थम भी मन्नै कहो। नू बता, क्यों बिना बात का बखेड़ा कर रख्या है? मन्नै किमे ना करया, मैं तो रसोई में कुछ खाण खातर गई थी बस। एक निवाला मटर का के गेर लिया मुंह में, इतने में थारी भाभी नै आके इतनी 10 बात सुणा दी मेरे ती। तो मैं उतका कह आया हूँ ना, अर म्हारी तो के बड़ी बात होगी, माँ बाप समान हो हैं बड़े आदमी। हाँ, मेरे बाप नै आज ताईं मेरे पाँच आंगली कोनी बढ़ाई, अर तेरी भाभी का जी करा उसे थप्पड़ मार दिया, क्यों? देख, बसते घरां में छोटी मोटी बात होती रहा करे। छोटी मोटी बात? ये छोटी बात है के? थप्पड़ मारा उसनै। अर तुम इसे छोटी बात कहो हो, थमनै होगी आदत थप्पड़ खाण की, मन्नै कोनी। एक बात और बताऊं, जब मेरी गलती थी ना, तो माँ धमका देती, माँ ते मार देती मेरै, बाबू किमे कह दे। पर या तो मेरी बराबर नहीं है, इसकी मार ना खाऊं मैं। अर या बात है ना, मेरे बाबू नै मैं बताऊंगी, ठीक सै? बावली हो री के, बाबू नै के बताओगी? नया नया ब्याह है, परेशान होगा। बताऊं के? बताऊंगी। इसकी भाभी नै मेरे ऊपर हाथ ठाया। परेशान होगा, नू कहेगा, देख, मेरी छोरी जाते ताईं इसे कलेश में जाके पड़गी। तो मेरे बाप नै बेरा पाटै ना, उसकी छोरी किसक सुख में है। देख, बाबू नै तो फोन मिलाई मत, मैं समझा दूंगा ना। के समझाओगा? समझाणा होता ना तो तब तक समझ जाते ही है। अर इतना बड़ा दिन ना देखणा पड़ता मन्नै कि वो मेरे ऊपर हाथ ठावै। तेरै जब तसल्ली बैठ जाती के, कि उसकै मैं उल्टा थप्पड़ मार देता तो? हाँ, बैठ जाती मेरी तसल्ली। किसी लुगाई है यार तू। थम किसे आदमी हो जो अपणी लुगाई की मेर ना लेते? स्याणी, मेर लेण खातर जगह देखी जा है, टेम देख्या जा है। यार, बेफालतू की फजूल बात में क्यों दिमाग खराब करण लाग री तू अपणा? बेफजूल की बात ना है ये, ठीक सै? थारी भाभी है अर मेरी जिठाणी है, मन्नै सोची छोटी बहन बणा के राखेगी मन्नै, पर या तो मेरे गेल दुश्मन ते गंदा बिहेव करण लाग रही है। देख, जो हो गया ना, सो हो गया। ये भी बात दोबारा ना दोहराओगे, ठीक सै ना? अर आगे तै मैं तेरे सामने खड़्या हूँ, बस। पक्की ना? हाँ, पक्की। और देख स्याणी, इस बात का बतंगड़ ना बणावे, अब बात नै उरे परे दाब दे। ठीक सै, कोई बात कोनी, लेकिन आगे जहाँ मेरे बोलण की जरूरत होगी ना, उड़ै थम ही जवाब देणा है। ठीक सै, मैं सूं, बस। ठीक है। कि थोड़ी मुस्कुरा के दिखाइए। हाँ, या मुस्कान रहनी चाहिए तेरे चेहरे के ऊपर। जब मेरे दिल नै सुकून मिलेगा। हाँ, ये मक्खन लगा दो बस। भाई, ये भाभी की हरकत अच्छी कोनी। उसकै बिना बात नै मार दिया थप्पड़। अच्छा, तो वो की सही है? वो अपणे तै बड्डी की गेल्यां लाग रही थी जबान लड़ाणे। तो माँ, देख, तू मार दे, बाबू मार दे, कोई बड़ी बात कोनी। वो उसकी बरोबरणी है, वो मारती अच्छी लागे है? बरोबरणी क्यों सै? बड्डी सै। तो बड्डी तो सै, जितना हक उसका है, उतना म्हारा भी तो सै। अच्छा, कौन सी पढ़ाई पढ़ के आया सै? देख ले रे। भाई, के बात हो गया, मार दिया तो यार, हैं? देख भाई, बात काम की है ना, तो धीरे धीरे ढाला पड़ जाएगा। अर नू थोड़ी है कि थप्पड़ मार मार के काम सिखावै है, कोई स्कूल में थोड़ी जा रही है भैया। थप्पड़ मारण की अर काम सिखाण की बात कोन्या, बड्डे छोटे तै बोलण की अर जूठ कूठ में हाथ घालण की। अरे घर में रहवेगी, रसोई में न्यू थोड़ी ना है अक कित हो ली अर बाहर हाथ गो के खड़ी होगी। कोई बात नहीं माँ, बालक सैं, सीख जाएंगे भाई, किमे नहीं बात। नू बता माँ, अपणे घर में कहीं तै बूझ के खावेगी के वा? बूझ के ना खावे, अर तै बखत तै उठ के घर के काम भी कर सके है। उन्नै भूख लागे है, तो भूख तो औरां नै भी लागती होगी। रोटी क्यों ना बणा ली उसनै? माँ, चुप हो जा। अरे भाई, तू भी चुप हो जा। काम उन्हां दोनों नै करणा है, ठीक है? दोनों अपणा आप मिलकर कर लेंगे। भाई, मैं तो चुप हो जाऊंगा, पर भाभी के हाथां नै डांट ले थोड़ा बहुत। अरे, के बात होगी भाई, मार दिया तो, भाभी तो माँ समान होवे है, ठीक है? जब घर में माँ रही, उसका मारण का हक थोड़ी बणै है। अच्छा, दोपहर ताईं पड़े सोए जाओ, जब तमनै शर्म ना आमती, हमनै शर्म आण लाग जा सै, अक थारे दरवाजे नै क्यूकर खड़कावें? माँ, के बोलण लाग रही है? अगली 6 बजे खड़ी हो ले है। 6 बजे उठ ले सै, तो वा फेर बाहर क्यों ना लिकड़ काम ती? घर के काम क्यों ना करती? माँ देख, एक आधी बार देख, तबीयत भी डाउन हो जाया करे। हाँ, बात का बतंगड़ ना बणाओ। और रही काम की बात, प्यार तै सिखाओगे ना, तो इतना जल्दी सीखेगी जिसकी ओड़ ना हो। मेरे ख्याल में तेरे तै प्यार प्रेम में सिखाण में कसर ना रह रही होगी। अक हम सारे काम छोड़ कर ना और उस तै प्यार प्रेम तै सिखाण लाग जावां, घर के काम छोड़ दें सारे। बस करो माई बे, इस बात नै खत्म भी करोगे के बधाए रखोगे नै? भाई, चुप हो जा तू भी, ठीक है? ये का बन्नो आई सै, उए नै सिखाओ सब, पालणे में झुला दिया करे अर हम झोटे दे दिया करांगे। माँ नू बता, मैं थारे स्यामी कदे बोल्या हूँ? उसने भी सिखा दूंगा, बता दूंगा आराम तै। अरे, ये बोलण लाग रहा, चुप हो जा, कर ले इस बात नै खत्म। बधाण लाग रहा जितनी। ठीक सै। ठीक सै। ए, दिमाग नै ठंडा रख्या कर। मेरा दिमाग थमने ठंडा छोड़ोगा जब ना। थोड़ी बहुत किम कह दो तो लुगाई की मेर लेवै है, अर किम ना कहो तो वा जीण देना है। ओहो। अपणी मर्जी तै ल्याओगा ना, अर तो बेटा न्यू पां रोलेगा। बस री माँ, बंद कर इबे। ना भाई, मैं तो किहे नै क्या मना कहती, अपणे काम तै काम। ओ तेरा भला हो। के बात होगी? ए, यो कौन सा फैशन है? तन्नै बेरा गामां म्ह रहवां हां। एक मिनट। मेरा नहीं मेकअप। तो फिर क्या हो गया? मैंने लगा लिया तो मेरा खत्म हो गया। मन्नै ठेका ठा रख्या है के भिखारण किते की? आके तो बड़गी इस घर में, हैं? भिखारण कोनी मैं, ठीक सै? भिखारण है, हर चीज मेरी यूज है, हर चीज। के बात है? तेरा ब्योंत ना सै, तेरा बाप का भी ब्योंत ना है, तो आड़ै आके बड़ना जरूरी था के? इतनी मत ना चिल्लावै, समझ गई? आहा। दो पाउडर के वो के लगा लिए, कति मोल लेण नै होगी। तो क्यों लगा लिए? किस तै बूझ के लगाए हैं? तो धरा था, मैंने बता दी, मेरा खत्म हो गया, मैंने लगाना था तो मैंने लगा लिया। मेरे शीशा आगे तै नू ना हटे। और सुन मेरी बात, आज के बाद कोई चीज यूज करे ना, तेरा बाप के घर तै लेके आई होंदी। भाभी, बस कर, मैं एक महीने तै देखण लाग रहा हूँ, तम इसनै टारगेट करण लाग रही हो। हम टारगेट करण लाग रहे हां? अरे तन्नै कौन देखदा के? ये बूझनी नै एक महीना में सबका सर में दर्द कर दिया, सारा घर अधर ठा रख्या सै इसनै। चीज तो चाहिए बंदड़ी नै सारी नई नई, पर ल्याण की औकात कोनी, सारी बणी बणाई मिल जा आड़ै बस। इतनी बड्डी बात ना थी जितनी बड्डी बना दी। और थोड़ा सा प्रोडक्ट के यूज कर लिया, आफत आ गई इस बात में किमें? आफत आ गई किमें? आ गई। तेरा बाप ने इतना तो सिखाया होगा ना, अक किसे का सामान यूज करे तो उससे पूछ लेना चाहिए एक बार। तो मेरी बात भी सुन ले, जै तन्नै यो सामान ना इतना प्यारा लागे तो एक काम कर, छाती कै लगा के राख ले इसनै, के इसका ना फ्रेम बनवा के कमरे में टांग ले। सुणे, कमरा मेरा, सामान मेरा, तो सामान तो आड़े ही धरया जागा। और इस कमरा में बड़े तो मेरे तै बूझ के नै। भाभी। देख ले इब। अच्छा, जितो नू कहा था, मैं हूँ तेरी गेली। घर में रहेगी ना तो सामान भी यूज करेगी। अपणा नै लेके दे। जै इसनै प्रथा करके लेके आया सै, भजा के लेके आया सै, जो भी किमें करके लेके आओ, तो अपना खर्चा ठा। भजा के लेके ना आया। ए, मत ना बोल ले, ठीक सै? हाथ लगाने की जरूरत नहीं है ना, फोड़ करूंगी। मेरी बात सुन भाभी। अच्छा, भाभी लगूं मैं, और तू हाथ कैसा पकड़ा है मेरा, हैं? शर्म कोनी आंदी तन्नै? बस, बहुत हो गया है। क्या करेगा? ना या घर में ढंग से खा सकती, ना या पैर सकती। तू इस घर में रह कोन्या। चल, अपने चलना। बढ़िया सै, लेकर जा लेकी। हाँ, तम चाहो ए नू सो कि सब किम थारा नाम हो जा। अरे, म्हारे नाम के होगा, के ना होगा, उसनै तो तू छोड़ दे, समझ गया? लेकिन कम तै कम अपनी रांड के है ना, अपने खर्चे ठाणा सीख, समझ्या? और ना ब्योंत था तो जरूरी कोनी था प्रथा करवाना। जैसे ये मैं तो लव मैरिज कर लिया, ले ले बे, लव मैरिज का गैल गैल काम भी करने पड़े हैं घर के, खर्चे भी ठाणे पड़े हैं, उसकी जिम्मेदारी भी ठाणी पड़े है। तेरा भाई ने ठेका कोनी ले रख्या? बस। काम कर ले ना, तो भी ना दिखते हमने, क्योंकि थमने टारगेट या कर रखी है। ओ, बहुत होगी। आपां जाणा है कोनी आड़ै, चलो। और ये संस्कार देखे, सूट सलवार पहरे हैं, दुपट्टा होया करे है सर के ऊपर, सासू ससुरे देखेंगे इस हाल में तो के देखेंगे? शर्म कोनी आती के? भाभी, किसी ने गलत करना हो ना, तो घूंघट आली भी कर दे, बिना घूंघट आली भी ओढ़ना होया करे। मेरे ओढ़ण पहरण पे क्यों जलन लाग रही है? तन्नै कोई नाटै है के? तू पहर ले। अरे, या शहर में पढ़ी लिखी सै, उत्ते पली बढ़ी है, इतने कपड़े थे, पहर ले, के आफत आगी? ओहो, ना के आफत आगी, मेरै आफत कोनी आई, पर तम छोटा बड्डे की शर्म भूल गए शायद, समझ्या? बेशरम हो रे, मेरे कमरा में। हो रही है, अपना घर छोड़ देंगे। छोड़ दो, 14 बार छोड़ दो, चोटी किते की। आ सराड़ा सामान ना लाग जाए यूज करण। देखिए ना, घर में एक भी चीज साबत कोनी। अगले एक आधी तो सेफ हो किते, कड़े लॉकर में तो हुई भी नहीं। इसी महंगी महंगी क्रीम आ री है, बता। एक मिनट भी ना रहना घर में, चल। क्या हो गया रे, कित जाओ हो? यो के पहरावा सै भाई? बहू सै अक छोरी सै इस घर की? मन्ने इस घर में रहना कोनी, फिर के फायदा किमे पहरो चाहे या। क्यों, के बात होगी? तेरी बहू टिकण दे जब ना। अच्छा। उसने सिर पर धर के नाच ले। उसके सिर क्यों आंडा फोड़ो सो? न्यू कह दो ना, अक हमने रहना ए कोनी आड़े। रोज के नए बहाने ढूंढते हांडे जाओ तम। यो घर के मेरा कोनी माँ, मन्ने क्यों ना रहना? पर के करूं, इसके गेट में डंडा तार रखे है। तेरा तो घर सै, तन्ने तो अपना समझा, पर ये तो अपना ना समझती। क्यों ना समझती? बेरा है, ये सारे चलत्र इसके करे ओड़ सै। मन्ने के कर दिया माँ? थारी बड़ी बहू ने देख ल्यो, उसने समझाओ किमे, क्यूकर बड़े छोटे तै बात करया करें। बड़े छोटे की बात करे सै, तन्ने ज्ञान सै बड़ा छोटा के हो सै? यो इसका लक्षण देख ले, बड़े छोटे की शर्म की ढाल। हम तो इसके देवर लागां इस ढाल खड़े सां। और उपदेश देख ले फेर। और फिर नू कह सै कि जीण कोन देंदे हमने। अरे किमे शर्म कर ले थोड़ी बहुत, बच रही हो तो। जाणा ए था इसने, ये चरित्र उरे घरां हो कोनी ने। नू कर, चल, कोने लिकड़ जाओ। थारा घर थमने मुबारक। भूखे मरते हांडोगे। हाथ मार के रोवेगा। इब तो बाबू का होटल दिखा था तने। या बल्लो ए खुआ देगी। ठीक सै, सुसरी राड़ तो ना रहेगी, रोज का राणी कहन रहता घर ने। राणी कहन तो रहवै था, पर देखिए कित कित बिरान माटी करवाओगी छोरे की। बढ़िया, यो भी इन्हें रखना का है। अरे हमने ना सारी आजादी दे दी, चल तू ब्याह कर लिया, कोई बात कोनी, वा भी ओट ली। इब सारे इसके लखण की पहरावा देख्या। अरे सुसरे के स्यामी सिर पर पल्ला न, लेणा न देणा न। फिर नू कह सां बहू सां, संस्कार दे रखे म्हारे तै। ये करे संस्कारां की बात। देख ले, मन्ने कहा था, अक छो पे काबू रख्या करे। इसे इसे काम होवै सै, जब होवै सै छो पे काबू। अरे तेरे तै तो नुए कहूँ था, मैं भी नुए चुप बैठा था कि ना घर बस्या रह जा, बस्या रह जा, नहीं उजड़े हो। फिर इनके लखण कोनी घर बसाण के। दिखण लाग रह्या जिसे सै। ठीक सै। आ जागा सुसरा धक्के खा खा आप। मनीषा। हाँ। छो छो में घर भी छोड़ दिया अर भाड़ा तोड़ा भी ना लेके आया। तो अपनी किमे गलती थोड़ी ना थी, अपन जो सही लगे अपन वो ही तो करया है। गलत ने तो गलत कर दिया, अपना गैल तो वा बन गई, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। छो छो में बाइक भी छोड़ आया। तो फिर के बात होगी? इतनी टेंशन क्यां तै लियो हो? जो किमे होगी, वा देखी जाएगी। टेंशन ना लो। अर मैं थारे गेली रही, थम एकले थोड़ी ना हो। यार, टेंशन क्यों ना ल्यूं? मैं अकेला होता ना, कित्ते भी रह लेता। तू मेरे साथ सै, ना अपना कन घर, ना कोई ठिकाणा। तुम क्यों इतने सोचण लाग रहे हो? न्यू बताओ, मेरा घर थारा घर कोनी के? मेरे घर ने चाल पड़ो। तेरे घर ने चाल पड़ां? और वो भी देख, बाबू तै मिले कई दिन हो गए। वो मेरी टेंशन चाल रही थी दिमाग में, बेरा नी के करता होगा, एकला हूँ रह गया। बाबू कन चाल पड़ां आपां, संभाल भी आवांगे इसे बहाने। बाबू कन जाणा ठीक रहेगा? हाँ, बिल्कुल। और कोई ऑप्शन भी तो कोनी अपने तो रह, और कित चालांगे? अब वो तो अपना घर है। और जब बाबू ने भी टाल दिए तो? ना, मन्ने मेरे पापा पे कती भरोसा है, वो आपां ने बिल्कुल कोनी नाटैं। मेरा कहणा था ना, एक बार चाल के देखो घर ने। देख मनीषा, मैं तेरे कहे चालूं हूँ, पर मन्ने ठीक सा ना लागता यार, वो तो। तमने मेरे पे भरोसा कोनी के? भरोसा तो तेरे पे है यार, और किस पे भरोसा करूँ मैं? हाँ, तो बस चालो मेरे गेले। चाल तो। ले बैग मन्ने दे दे, क्यों बोझी मरे तू? चलो। या तो बहुत माड़ी करी उनने। बाबू, जिस घर में मेरी लुगाई की इज्जत ना हो, उस घर में रहना ठीक थोड़ी था। बेटा, तन्ने के सोची फिर? के सोची बाबू, मेरा घर इसका घर, हम आड़े रहवांगे भी। आड़े रहोगे? हाँ, वो भी आप एकले रहो हो, तो मन्ने कह देनी थी कि थम उड़े चलो, बाबू गेल आपां दोनों रह लेंगे। ए बेटा, बटेऊ घरां रहेगा, जमाई सै हो आखिर। बाबू, आज का टाइम पर जमाई बेटा बन के भी दिखा सके, ये आपका बेटा तो है। न्यू तो सै, बेटा सै, पर गाम राम के कहेगा? बाबू, जै आपने कोई आपत्ति है ना, तो कोई दिक्कत आली बात ना है, मैं और कोई ठिकाणा देख ल्यूँगा। अर मन्ने तेरे तै कही थी ना, अड़े आणा ठीक कोनी। ना, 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 बेटा, मैं वा बात ना कहूँ था, बुरा मान गया बटेऊ। मैं तो न्यू कहूँ था, देख, वो तो घर थारा ही सै, मन्ने कड़े लेके जाणा सै, किसे ढाल रहो, पर वो थोड़ी सी गाम ने देख के वो आवै थी शर्म सी। शर्म क्या बात की बाबू, दुनिया घर जमाई रहे हैं, और इतनी दिक्कत है ना बाबू, तो हम को दिन रह कर न फिर अपना देख लेंगे किते और ठिकाणा। हाँ बाबू, मनीषा सही कहे, कुछ दिन की बात सै, वो पाछे देख लेंगे म्हारा भी। ना, ना, बेटा, मैं न्यू नहीं कहूँ था, देख। हैं? तन्ने तो घणी बड्डी बात कह दी। यो रहा थारा घर, तम रहो, आराम तै रहो, इसे घर में रहो। मैं तो थोड़ा सा न्यू बहक गया था, लोक लाज की शर्म तै। अर तन्ने ठीक बताई, दुनिया के घर जमाई रहे सैं, म्हारा बटे हुए घर में रह लेगा तो के दिक्कत सै? बाबू, हम सारी उम्र थोड़ा ना बैठ कर रहांगे। हम तो को दिन खातर ही आए हाँ, इतने म्हारा टंडा टेरा किते और सेट हो जाएगा, हम और किते चल जावांगे। और के, इस बहाने आपकी सेवा भी हो जाएगी और देखभाल भी हो जाएगी। किते ना जाणा बेटा, आड़े रहो, यो ही थारा घर सै। मेरा के सै, मैं तो 2 साल, 4 साल। ना, इसी बात क्यों करो? लेके जाऊंगा। देख लो, मैंने कही थी ना आप ती, बाबू आपां ने जरूर राख लेगा अड़े। जा, चाय बना ले म्हारे खातिर। मेरे बालक सो तम, न्यू थोड़ी ना अपने कालजे दूर करे जाओगे। रहो। ठीक है बाबू, मैं चाय बना लेऊँ पर, हैं? हाँ। तब बात करो। ठीक सै बेटा। और गोली दवाई ले हो? हाँ बेटा, गोली दवाई तो ले लूँ। न्यू बता, काम तेरा किसाक चाल रहा है? काम तो बस यार इसा चाल रहा है, घर का कलेश में आधी बार जाऊँ तो आधी बार ना। इब जाया करूँगा रेगुलर। ना, इब कोई चिंता करने की जरूरत कोन्या, अपने काम पे ध्यान दे, ठीक? खूब लदो बदो, आगे बढ़ो। ठीक है बाबू। नहीं, घर के झगड़े तो न्यू चलते रहा करें, सुलझ जाएगा जो देख लेंगे। ये और खर्चा आ गया, छोरी का ब्याह हो गया, दो चार तो सूट लेके जाने पड़ेंगे, ना नू कह देंगे खाली हाथ आके खड़ी होगी। आगे की। अरे किसका कार्ड ले रही तू? वा कोनी की। किसका है क्या? कौन है? मेरे ताऊ वाली छोरी। अच्छा। उसका ब्याह करा है छोटनी का। चलो, बढ़िया है, चोखे दिन हो गए थे ब्याह भी में जाए। और चाल पड़ांगे। बुढ़ापा में उसका भी गंडा पाट्या सै। चलो। अच्छा न्यू बता, वो माँ नू कहती मन्ने राज घर छोड़ के चले गए, के बात होगी? चले गए, शहर की ना थी, गाम में जी क्यूकर लागे, अर गाम में काम करना पड़े है। ऊपर तै न्यू बोली सूट सलवार कोनी पहरे जा, मैडम जींस टॉप में खड़ी थी। अच्छा, जींस टॉप पहरी थी, उसने नू कोनी बेरा गामां में कुकर रहा जाया करे। न्यू ए तो कोनी बेरा, या ही तो बात थी। मन्ने उसतै नू कह दी, मखा बेबे, ये काढ दे, कोनी आड़े सुसरा देखेगा खामखा ने वो छो में आवैगा। पर ताई राज बेरा के बोल्या? न्यू बोल्या, मैं एक महीना तो देखण लाग रहा हूँ, तम तो सारे खसिये पाड़ रहे हो इसका गैल, हमने तो आड़े रहना ही कोनी, हम तो घर छोड़ देंगे। मखा छोड़ दे फिर, नू छोड़ेगा तो। अरे, इतनी छोटी सी बात पे यार इतना बड़ा बखेड़ा कर दिया उनने। इतना बखेड़ा, पूछे ना के के कही है, राज ने तो वो चपटेगा था मेरे, फिर मन्ने दिया वो एक उल्टा हाथ का। ठीक करया तने। हाँ, अरे वो तो तू था कोनी ना, कसम तै, आज तो वो लड़ाई माचे रे, पड़ोसी भी दीवार पे को चढ़ चढ़ के नू देखे रहे, हाँ, इनका भी खुंड बाज रहा। ठीक हो गया, मैं नहीं था, नहीं तो मैं समारू और उसने। क्या ने, ये ढाल की फिर वाही बात सै, करा के अलम लगा दी। अरे ये तो दिखा ही थी, अरे चल लव मैरिज कर लिया, कोई बात नहीं, कम से कम रहना सहना तो ढंग से होगा, नू तो बेरा होगा। अरे तू ब्याह करके जाओ सै बंदड़ी, आगे काम भी करना पड़ेगा। एक महीना हो गया उस बहू ने पानी का गिलास भी न तो उन्हें ठा के टेक्या हो तो। ठीक हो गए, चले गए। जिस दिन तै आई थी नी, उसे दिन का घर में कलेश हो रहा था। कलेश तो था ही, रात दिन की भैं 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 भैं। ना तो नू बेरा बाबू तै क्यूकर बोलना है, ना नू बेरा माँ तै क्यूकर बात करनी है। क्यों पीछे तो किमे देख्या ना अगली ने। एक वो बाप था, वो भी बेरा नी क्यूकर रहता होगा और क्यूकर या पाली होगी, राम ए जाने। वो तो संस्कार उसके देखे लिए। और इन सारी बातां ने छोड़, चार पांच तो सूट लेने पड़ेंगे। और किसके? तेरे के? मेरे तो, मन्ने तो दुआ के ल्यावेगा, ब्याह कोनी के मेरे बेबे का। साड़ी नहीं दुआ ल्याऊं? वो तो और भी भला काम कर देगा, पर जाडा में साड़ी पहरण का मेरा जी कोनी करदा। मन्ने तो सूटे दुआ लिए और दो तीन पैंट बुरशट। तेरे खातर? पागल हो रहा है के? वो मेरे भतीजे कोनी, वो पैंट बुरशट तो चाहिएगी ना उन खातर। अच्छा, तने साड़ी दुआ दूं? ए भगवान, मन्ने साड़ी कोनी बांधनी जाडा में, आड़े मैं मर जाई जडाई, किम्मे कोन धरे फैशन में। मन्ने सोची तू पहरेगी, अरे वो छोटी आत्मा तो नहीं आगी तेरे में? हाँ, आत्मा आगी, वा जिंदा है, मरी कोनी सै। अच्छा। हाँ, संगत होवे सै वा। और उसकी संगत मैं क्यों लूंगी? नू बता, आज तक पहला कदे पैंट बुरशट पहरी है? अरे मेरे माँ बाप ने ये संस्कार कोनी सिखा रखे मेरे ती, उन्हें तो सिखा रखा है, बेटा सासरा में क्यूकर रहा जाया करे। अरे सुन ली तेरी, बहुत सुन ली, इब नू कर, एक बढ़िया ही कप चाय प्या दे। बस, इब 2 मिनट पहला तो माँ बाबू ती प्याई है, इब तो तन्ने और प्या दियो, सारा दिन ये डोबरे मांजी जाऊं मैं तो। मेरा काम करके राजी नहीं है तू। ना, पड़ोसन करे है तेरा काम तो, मैं तो कर दिए ना। प्या दे कप चा बढ़िया। हाँ। फिर तन्ने एक सरप्राइज दूंगा। हैं? हाँ। के ल्या रहा है, इसा नू तो बता दे। चाय बना ले। आया तो खाली हाथ सै। भुलाई जावै, मन्नै बेरा ए ना सै। गोज में ले रहा हूँ, जा। हाँ, ले रहा गोज में। के बात है, बुहारी कोनी काढनी थी? आए मनीता, तन्नै तो बेरा ए सै, मेरी कड़ में कितना दर्द रहवै है। खांदी आणी तो कोनी दर्द होंदा, हैं? जब भर भर थाल खावै सै, तो काम भी करना पड़ेगा। आए, इसा कौन सा म्हारा गूंद घल रहा सै, अक हम वो खावां हां? ये दो टाइम की रोटी ए दे सै। बुढ़ापा में गूंद और घालवा ले, और तो यही कसर रह गई थी बस, हैं? ये टिकड़े खाए कोनी जांदे मेरे ख्याल तै शांति तै, हजम ना हो रे, है ना? ए, मन्नै इसा तो कुछ ना कह्या, अर तू बोलण क्यूकर लाग रही सै? कई दिन तै तेरा त्योरा बदल रहा है। त्योर दिख गया आज तन्नै, हैं? अरे उस दिन की तू कदे मन्नै तो प्यार तै बोली ए कोनी, तन्नै कदे मैं नुए नहीं समझी कि तेरे बड्डा छोरे की बहू सूं मैं, भाई इस घर में किमे सूं मैं, हैं? क्यूकर बोल्या करदी आकड़ आकड़ की, जब देखै ना पाड़नी कुत्ती की ढाल मैं पड़्या करदी। अर या तो ठीक सै, भला हो तेरा छोटा छोरा का, ओ लव मैरिज करके आवै ना, ओ कूड़ा घरां आवै ना, जब कदर होई सै तन्नै। ए, जब उन पाछली बातां नै भूल जा, इब तै मैं तन्नै के मना कहती। साल छह बिता दिए, क्यूकर भूल जाऊंगी मैं? के बात होगी बेटा, क्यों लड़न लाग रहे हो? बैठ जाओ। हाँ, बैठ जा, खड़ी होके बुहारी काढ ले। और घर में रहना है तो काम करना पड़ेगा ना, बेशक चाल जाए, यो रास्ता पड़्या है, ठीक सै। इसकी क्या आसंग सै बेटा काम करण की? इसको वो कड़ में दर्द रहे सारी हाण। कित्ते कड़ में दर्द कोनी हो रहा बाबू, बैठी बैठी खाई जा है, हाल तो लागण कोनी देंदी, इदे ही कह, हो री धोला माई सी, और थोड़ा बहुत काम धंधा करेगी ना, तो हाथ पैर चालते रहेंगे। देखिए, क्यूकर बोले सै या बहू। यो के देखेगा? देखूं तो आगे आगे मैं गी, और चुप चाली सारा ढूंढ का काम कर लिए, ना ले सीळा पाणी तन्नै भी नहीं पीण दूंगी। भूली नहीं हूँ एक भी बात, वाए सूं। जिक्के दिन आए, की बणी सै। सही कहवै है। वो कह्या करै ना, अक बखत घूम फिर के नै उस्से जगह आ खड़्या होवै है, जड़े तै शुरू हो है। पहले मैं बहू तो ओळी सोळी बोल्या करती, अर इब मन्नै बोलना बंद करया, अर तै बहू बोलण लाग गई। तो स्याणी, ये रोज की कलह तै तो एक के काम कर ले, ये छोरा भी चैन की सांस ले लेगा। वो छोटला तो लिकड़ गया, चाल आपां और चाल पड़ां उरे तै। ना ही ढूंढ में उडला से बैठे रहांगे, ये छोरा जागा लिकड़ के। कित जावांगे आपां? इस उम्र में कौन ओटेगा हमने? किते कुआ जोहड़ होगा, कोई आश्रम होगा, किते चलांगे, लिकड़ांगे तो उरे तै। ना किते खा पी के मर जावांगे, कि रोज की कलह तै पैंडा छूट जाएगा। ना, ना, किसी बात करे सै, के मैं खा पी के मर जांगे? मरते मरते भी बालकां का बट्टा लगा के जांगे के? तो स्याणी, बट्टा तो लागणा है सै यो। ये छोरे जांगे, जिद भी बट्टा अपने लागणा सै, और आपां चले जांगे, जिद भी अपने लागणा है। और मन्नै नू बता, इस घर में रहण का धर्म रह रहा? और जिस घर में 24 घंटे कलह होंदी हो, सुख तै आदमी पाणी नहीं पी सकता, उठै के रहणा? न्यू कह्या करें, राड़ तै तो बाड़ अच्छी, ये रह लेंगे आड़ै। आपां किते मंदिर में चाल पड़ेंगे, जिसा प्रसाद मिलेगा, जो किमे उड़ै खाण पीण का मिलेगा, उड़ै ले लेंगे, चाहे हमने मांग के खाणा पड़ जाओ। चल। चल। बेरा ना, जिंदगी कित ले जाएगी, घर तै लिकड़ तो लिए। ताऊ, ताई, कित जाओ तम? कित जावां थे भाई, अपणे कर्मां नै रोण जावां। किमे बात होगी के ताऊ? थारी आंख्यां में आंसू आ रहे, किसे ने किमे कह दी के? के बताऊं भाई, बतांदे आणी भी शर्म आवै। तेरा छोटला भाई तो पहले घर छोड़ के जा लिया था। अर बदला नै आज म्हारे तै यो इनाम दे दिया। अक दर दर ठोकर खाण नै मजबूर होगे। के फायदा सै घणा कहे तै, जो जिंदगी के धक्के सैं, वे तो झेलने ही पड़ेंगे। किसे आगे कहे तै कोई सहारा ना सै। चल। क्यां में झेलने पड़ेंगे ताई? अर ताऊ, मैं के पराया हूँ? मैं भी थारा ए हूँ। ना बेटा। जब म्हारे अपने नै काढ दिया हमें, जो म्हारा खून था, तू तो म्हारा कुछ लगता भी कोन्या। चलो। बावली हो रही के ताई, आज के दिन यो मायने कोनी राखै कि खुद का खून है कि पराया। आदमी में इंसानियत होणी चाहिए। अर ऊँ भी मेरे माँ बाप कोनी, ताम आ जाओगे तो मन्नै ही माँ बाप का प्यार मिल जाएगा अर तामनै थारी औलाद का। ना बेटा, हम तेरी गेल्यां ना चाल सकते। क्यां तै ताई? हम तेरे पै बोझ नहीं बणना चाहते, बाकी भगवान की मर्जी है, जिस पर ले जाएगा वो रखेगा, ना तो कुआ जोड़ देख लेंगे। एक बात बताओ ना ताऊ, मन्नै तो मेरे माँ बाप 5 साल की उम्र में छोड़ के गए थे। मेरे तो कोई सहारा लगाणिया भी कोनी था, ना काका, ना ताऊ, ना पूरा परिवार, कोई भी कोनी था। गाम भी साथी कोनी खड़्या था। मैं तो कदे कुआ जोड़ कर ल्यूं सी। ताम तो इसी बात करो, जणी मामा के जा कै आणा है। जिंदगी बार बार कोनी मिलै, अर जिंदगी में आए हाँ, दुख भी सहन करणा पड़ेगा, सुख भी मिलेगा, सारी ढाल की जिंदगी है ताऊ। ठीक है स्याणी, छोड़ आयो, चल। चलो। के बेरा भगवान की या मर्जी हो। ठा फोन, ठा। हेलो। हेलो। कड़ै है राज? मैं तो घरां था, के हो गया भाई? तेरे माँ बाबू के कड़े काढ दिए तामनै घर तै। कड़े काढ दिए? किसने काढ दिए? बेरा कोनी, गाल में रोंदे जा थे, मैं मेरे घर नै ले गया हूँ। न्यू बोल्या छोरां नै काढ दिए। अरे यार, मैं तो मेरे घर नै रहता ए कोनी, मेरे भाई भाभी नै काढ दिए। न्यू कर भाई। हाँ। तू उननै अपणे धोरै रख, मैं ही आया थोड़ी देर में। तो चल ठीक है, थोड़ा जल्दी आइए, हैं? ठीक है, ठीक है भाई, ही आया मैं। ठीक है। ओके भाई। भाई। थम सारे? क्यों? अरे, ये कड़ै चले गए थे? चले गए थे, काढ दिए थे। किसने काढ दिए और कौन काढेगा? अच्छा, थमने के सोची, इस घर तै काढ द्योगे और वापिस ना आओगे? के काढ दिए? अरे, ले। माँ बाप काढ दिए बेटा। किसने काढ दिए? काढणिया कौन होगा? घर तै कौन काढ सके है? तेरे तै तो या उम्मीद ना थी मन्नै। अर तू तो न्यू कहवै थी, माँ बाप तो घूमण जा रहे हैं। मन्नै किमे कही ए कोनी इनतै, मन्नै न्यू कद कही थी? अरे मैं न्यू कहूँ। ना बेटा ना, इसी गलत हरकत नहीं करेगा, समझ गया? हाथ पांव चलाणा, यो कौन सा तरीका होया? अगर जै इसने कोई कसूर करया सै, तो इब सारे सैं, सारा के बीच में बात हो जाएंगी। इब घणा साफ बण के मत दिखावै कि थप्पड़ मार दिया अर तू साफ बण गया। तू के सोचै था, माँ बाबू नै घर तै काढ दूंगा, इस घर पर सारा कब्जा हो जाएगा तेरा? अरे भाई, मन्नै कुछ कोन्या करया, इसी कोई बात कोन्या हुई। इस घर में अधवालिया सूं, अर मेरी बात सुण, इब मैं कड़े किते भी ना जाऊं, इस घर में भीत खचेगी, समझ्या? अर थम इन्नै रहियो, मैं इन्नै रहूंगा। बहुत बढ़िया। बेटा, तेरे तै तो या उम्मीद ना थी, तू इस घर में भीत खींचण की बात करण लाग रहा है। तन्नै न्यू बेरा सै भीत इस घर में ना खिंचे, इस तेरे माँ बाबू की छाती के ऊपर खिंचेगी। इतना तो ना सोचूं था मैं तेरे बारे में। अरे कम तै कम दोनों भाई रल मिल के कोई बातचीत, सारे कुणब्यां में हो, दोनों भाई रल मिल के अगर उन्नै सुलझा ल्यो तो इसतै बड्डा के काम सै? भीत खींचणा कौन सा तरीका है भाई? तो बाबू, इब तू न्यू तो पूछो, माँ बाबू क्यों काढे घर तै बाहर? हाँ बेटा, ये छोरी, ये बटेऊ, ये लिकड़ गए, चल मैं मानूं था इनकी नादानी थी, पर इनका के कसूर था? ये घर तै बाहर। कसूर तो चाचा मेरा भी कोनी था, इसकै आयां पाछै इज्जत करण लागी है। कदे भी ढंग से कोनी बोली, कदे भी प्यार तै न्यू नहीं कहा इसने, अक बेटी यो कर ली। इस तै किमे कहंदी तो न्यू कहंदा, कोई बात नहीं, माँ सै, दो कह ले तो के बात होगी, कितनी सुनेगा। बस उसे खुंदक में फिर नफरत करण लागी मैं। न्यू बता, माँ ना तो माँ समान तो थी, तेरी सास थी। अर बेटा जब मानै तो सासू तो माँ तै भी बढ़ के होया करै। तन्नै तो अपणा सारा जीवन आड़ै बिताणा था, अर तन्नै ये घर तै काढ दिए। क्यूकर यो घर चालैगा? किस तरह चला लेगी? अर माँ की कमी के हो सै, मेरी छोरी नै अच्छी ढाला देखी सै। सारा जीवन बिना माँ के काढ़या सै। अर चौधरण, तन्नै भी न्यू देखणा चाहिए था। ये तो नादान बाळक सै, कुछ भी कह दे। अरे माँ बाबू ही ना ओटेंगे बाळकां की तो कौण ओटेगा? सही कहो चौधरी साहब। हैं? उसका तो मन्नै बेरा नहीं, पर देख, यो मेरा बटेऊ, अर या छोरी, ये भी घर छोड़ के मेरे घर आए, या कौन सी अच्छी कार थी? जब सोचे इस बात नै, अर जब परिवार मिलजुल कर रहवै, तो इस तै बड्डा धन सै कोई? न्यू बताओ, मिलजुल के रहण में बहुत बड़ी ताकत होया करै। चौधरी साहब, बड़े बूढ़े जिद्दे कहा करैं, अक बंधी बुहारी लाख की हो सै, अर या खुल जा है जिद खाक की हो जा। आज रिश्ते की कदर कोनी, और जिस दिन इंसान मर जा है, उस दिन रिश्ते की कदर हो जा है। फिर स्टेटस पर लगावेंगे, म्हारा बाप नू था, म्हारी माँ नू थी, मिस you बाप, मिस you माँ। फिर के वो जिंदे हो जाएंगे? ठीक है चौधरी साहब, आजकल का माहौल देख के तो हो तो इसा ए रहा सै अक सारी उम्र लड़ेंगे। बाबू, मन्नै माफ कर दे। बस बेटा। माँ, माफ कर दे मन्नै। तेरी गलती ना मनीता, मैं न्यू सोचूं थी, अक सासू बनी हूँ, दबदबा रहा रहेगा, पर दबदबा छोरी। सासू बणे तो नहीं, माँ बणे तो सारा ही इनका कसूर ना सै, समझ गई? गलती मेरी भी पाओगी। हाँ, जब तू भी इन्नै अच्छी ढाला माँ बाप बड्डी भाण माने, तो इनका भी किते न किते काळजा पिघले। बेबे। तू सब तै छोटी सै, तन्नै भी गलती माननी चाहिए। जो भी गलती करी है मन्नै, तू सारी चीज यूज कर लिए, मैं कदे कुछ कोनी कहूँ तन्नै भी। दीदी, आप मेरे तै बड़े हो, आप गलती मानते अच्छे ना लगो। अर गलती तो मेरी थी ना, आपका सामान यूज कर लिया, आपका आगे जबान लड़ाई। ना, ना, सारी चीजां पर अधिकार तेरा ही है। आज पाछे मैं कुछ कोनी कहूँ। अर हम तो न्यू कहवां हां, बाबू कहूँ, आपनै चाचा कहूँ, के कहूँ, बहुत बहुत धन्यवाद हो। जै थाम नी आंदे तो शायद मेरी आँख कदे कोनी खुले रे। कोई बात नहीं बेटा, न्यू कहा करें, अक तड़के का भूल्या सांझ नै घर नै आ जा तो उसनै भूल्या ना कहा करें। अरे बेटा, मैं तो तन्नै भी कहूँ, मन मुटाव किसमें ना होता। घर में दो बर्तन होंगे, वो खुड़केंगे। यो भाई सै तेरा। देखिए, जै न्यू परिवार मिलकर रहे, एक दूसरे की गलती मान ले, तो किसे के घर में और बड्डी कहाणी ना होए अर सारा घर न्यू हंसी खुशी चले जाओ। आज भी लग गया है अर परिवार खड़्या है ना, सारे एक एक कूण में माथे मारो। कित गया कुणबा, कित गया घर आज? बाबू, माटी गेरो सारी बातां पे, अर फेर तै एक जिंदगी शुरू करांगे, सारे हंसी खुशी रवांगे, अर किते नहीं जाओगा इब। हाँ। बैग तो ल्याऊंगा। चलो। चल भीतर। ना कढवावेगी ना फिर। ना माँ।